दवाईर गोंडी बुलेटिन ते उसुन बेरम इसब्बे तोरकिन जोहार। नन संतोषी। नेट समाचार। छत्तीसगढ़ त बलौदा बाजार ते सतनामी समुदाय त विरोध प्रदर्शन हिंसक आता। भीड़ सरकारी ऑफिस ओसो गाड़ी कुन बोड़सिता। निने छत्तीसगढ़ त बलौदा बाजार ते सतनामी समुदाय तम धार्मिक स्थल तुनु नुकसान कियाना तुनु विरोध कियाला प्रदर्शन कीसी मत्ता। असकेने भीड़ हिंसक आतनी वेल्लता कार कु मोटरसाइकिल कोसुंदी सरकारी बंगला तुन बोड़सित्तोर। सतनामी पंथ त स्थापना 19वीं सदी त धार्मिक प्रमुख बाबा घासीदास कीसी मत्तोर। इद संप्रदाय ते वेल्लतोर दलित लोर सामिल आंतोर। 15-16 मई तदिया नडुम नरका बोरो बलौदा बाजार जिल्ला त गिरौदपुरी धाम ते अमर गुफा त हेरे मत्ता उंदी जैत खंब तुन तोड़फोड़ कीलेर। सतनामी समुदाय इदिन तम पवित्र प्रतीक माने मानता अनि मुड़किंता। अधिकारी लोर वेहतोर पुलिस इद मामला ते मुव्वुरिन गिरफ्तार कीले। मति सतनामी समुदाय तेना केंद्रीय जांच एजेंसी न संगे जांच किया वेहना इंजी मांग कीले। घटना ता विरोध कियाला सतनामी समुदाय तोर सोमवार दिया दशहरा मैदान ते प्रदर्शन ओसो कलेक्टर ऑफिस तुन घेराव कियाना आह्वान कीस मत्तोर। पुलिस अधिकारी लोर वेहतोर कि सतनामी समुदाय शांतिपूर्ण प्रदर्शन ता आह्वान कीस मत्ता मति प्रदर्शन हिंसक आता। प्रदर्शनकारी लोरिन पुलिस तोर पोरो पथराव कीतोर, बैरिकेड्स कुन उरिस्ची कलेक्टर ऑफिस ते होड़ीतोर, तोड़फोड़ कीतोर, ओरु ऑफिस भवन ते वेने पथराव कीतोर, अगन इच्ची मत्ता वेल्लता गाड़ी किन बोड़सितोर। इद घटना ते वेल्लतोर पुलिस तोर वेने घायल आतोर इंदना समाचार। इदे नडुम जिला प्रशासन अग तनावपूर्ण परिस्थिति तुन हूड़सोरेने 16 जून एवनल धारा 144 लागू कीसिता। इद धारा लागू आता जागते नालूर ऐवूर माने उंदी जागते जमाय परवोर। मुख्यमंत्री घटना ता जांच ता आदेश सीतोर। नेंड अधिकारी लोर घटना जागत दौरा कीतोर। उसुंदी समाचार बाते इत्तेके संघ प्रमुख मोहन भागवत वेहतोर सच्चा सेवक न लोप घमंड वायो आंता। चुनाव ता असके मर्यादा तुन ध्यान तासोर आतोर। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ त प्रमुख मोहन भागवत लोकसभा चुनाव त पया पहली बेरा ही त तन भाषण ते चुनाव, राजनीति, राजनीतिक दलक न पोरो वड़कतोर। ओरु देश त भाईचारा ओसो जाति व्यवस्था संगे मणिपुर त परिस्थिति पोरो वेने वड़कतोर। आरएसएस कार्यकर्ता लोरा उंदी सभा ते वड़कसोरेने भागवत वेहतोर वरोर सच्चा सेवक न लोप घमंड मनो आंता। ओरु दूसरोर किन नुकसान कीवलेव कबड़ कींतोर। इसाल आता चुनाव न पोरो वड़कसोरेने वेहतोर चुनावी पोटी झूठ पोरो आधारित आयना आयो। इद चुनाव ते मर्यादा तुन ध्यान तासोर आतोर। इद चुनाव तुन इद्राम लड़े मातोर बदे युद्ध आंदित तपु। तेना संगे समाज लोप विभाजन आयर, सामाजिक ओसो मानसिक जेक बेरसियार इत्तोर। संघ प्रमुख मणिपुर ता हिंसा पोरो चिंता तोहचोरेने वेहतोर हत्ता उंदी साल तल मणिपुर शांति ता हरी हूड़सोर मंता। हत्ता 10 साल कनल शांति मत्ता। मुन्नेट बंदूक संस्कृति मारता इत्तपु लागले। मति इदि ओसो सुरु आता। ओर सवाल तेहचोरेने वेहतोर कि मणिपुर इंजे वेने करोसोर मंता, तेना पोरो बोर ध्यान हीनोर। इदिन प्राथमिकता ता आधार ते निपटे कियाना मावा कर्तव्य आंदु इत्तोर। उसुंदी समाचार बाते इत्तेके मणिपुर ता मुख्यमंत्री न सुरक्षा टीम पोरो संदिग्ध मिलिटेंट लोर हमला कीतोर। वरोर पुलिस तोर घायल आतोर इंदना समाचार। घटना नेंड नरकुम इम्फाल जिरीबाम सड़क ते आता। संदिग्ध कुकी मिलिटेंट लोर मुख्यमंत्री न सुरक्षा ते मुन्ने हंजोर मत्ता पुलिस काफिला पोरो एम्बुश कीसी हमला कीतोर। तान लोपो वरोर पुलिस तोर घायल आतोर। मणिपुर ता मुख्यमंत्री एन बीरेन सिंह नेंडु जिरीबाम जिल्ला ता दौरा कियाना मत्ता। असम ता हंदिते मंदना जिरीबाम ते हत्ता 6 जून तदिया वरोर किसान न तला नड़कता लाश दोरकतस्केटल अग तनाव ता स्थिति मंता। वेलता भीड़ हिंसा ओसो घटना ना समाचार वेने वाता। लोह कुन बोड़सितोर, सरकारी ऑफिस कुन बोड़सितोर, इचोने आयो उंदी थाना तुन वेने बोड़सितोर। मणिपुर ते हिंसा भड़के मासी उंदी साल तुक वेने वेल्ला आता। इंजे अवनल हिंसा रोम तदी हिल्ले। नीरे 3 मई तदिया बहुसंख्यक मैतई समुदाय तुन अनुसूचित जनजाति ता दर्जा हियना तुन आदिवासी संगठन कु विरोध कियना असके इद हिंसा भड़के मायले। इद हिंसा ते इंजे अवनल 225 तुक वेल्लमुल हातोर, 50,000 तुक वेल्लमुल विस्थापित आतोर। उसुंदी समाचार बात इत्तेके कांग्रेस दावा कीता कि जनगणना ते देरी ता कारण ते 14 करोड़ मुल खाद्य सुरक्षा कानून तल बाहर मंतोर। कांग्रेस महासचिव जयराम रमेश वेहतोर। राष्ट्रीय खाद्य सुरक्षा कानून तल कम से कम 14 करोड़ मुल बाहर मंतोर। बारंग इत्तेके लाभार्थी लोरा सूची 2011 त जनगणना त पांडा आंकड़न पोरो आधारित मंता। देश ते 2021 ते जनगणना आयना मत्ता, मति इंजेवनल आतदी हिल्ले। कोविड महामारी त कारण ते असके जनगणना प्रक्रिया तुन रोमी कीसीलेर। देश त 150 साल कना इतिहास ते पहली बेरा जनगणना ते इच्चोन देरी आता। जनगणना ते देरी तुन पोइसी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ना आलोचना कीसोरेने रमेश वेहतोर। मोदी वेहना पायजे कि जनगणना बसके अपडेट कियानोर। रमेश इदवेने मांग कीतोर कि संविधान ते तमा सामाजिक न्याय तुन सही अर्थ इयाला जनगणना ते अन्य पिछड़ा वर्ग इत्तेके ओबीसी त जानकारी वेने शामिल कियाना पाहिजे। 10 साल कने आयना जनगणना ते 1951 ते अनुसूचित जाति ओसो अनुसूचित जनजाति त जनसंख्या त बारे ते डेटा शामिल कीसी मत्तोर। रमेश वेहतोर, अपडेट जनगणना ते ओबीसी त रूप ते वर्गीकृत समुदायकना जनसंख्या त बारे ते वेने डेटा शामिल कियाना पाहिजे। ओर वेहतोर, सामाजिक आर्थिक विकास काजे व्यापक जनगणना जरूरी आंदु। सरकार एससी, एसटी, ओबीसी समुदायकना जनसंख्या डेटा से लेवा सामाजिक न्याय त योजना बने किया परवो। अदिनके जाति जनगणना जरूरी आंदु इत्तोर। जनगणना डेटा त कमी त कारण ते सिर्फ खाद्य सुरक्षा ये आयो, मनरेगा वेने प्रभावित आता। बारंग इत्तेके केंद्र सरकार हर राज्य कुन अगट परिवार कोसो मजदूर लोरा संख्या त आधार ते पैसा मंजूर कींता। ओसुंदी समाचार बात इत्तेके संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद हत्ता 8 महीना नल युद्धग्रस्त फिलिस्तीन क्षेत्र त गाजा ते युद्ध विराम प्रस्ताव पास कीता। अमेरिका पेश कीता इद प्रस्ताव त समर्थन ते 14 वोटकु अर्ता। वीटो त अधिकार मत्ता संयुक्त राष्ट्र त स्थायी सदस्य रूस मतदान ते शामिल आयो। प्रस्ताव ते इजराइल ओसो हमास रेंडासी पक्ष कुन इद युद्ध विराम तुन बदे शर्त लेवा माने मायना अपील कीतोर। तेना मुन्ने अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन 31 मई तदिया इद युद्ध विराम त प्रस्ताव तुन मुन्ने तासलेर। अदिन इजराइल माने माता। इद प्रस्ताव तुन मूंड चरण ने लागू कियाना पोलो वेहतोर। पहला चरण ते पूर्ण युद्ध विराम तुन तुरंत लागू कियाना, हमास बंधक बने कीसी तास्ता इजरायली लोरिन रिहा कियाना संगे फिलिस्तीनी कैदी लोरिन विड़चना। हमास त कब्जा ते हाता कैदी लोरा लाश कुन मलसी हियाना। प्रस्ताव ते इजरायली सेना गाजा तल पेरके गुचाना, पूरा गाजा ते लोकुरिन तमा लोहकने मलसी वायना अनुमति हियाना आह्वान कीतोर। दूसरा चरण ते गाजा ते पिस्ता बंधक लोरिन रिहा कियाना बदला ते युद्ध तुन पूरा एक खत्म कियाना अनि इजरायली सेना पूरा गाजा तुन विड़ची दायना। तीसरा चरण ते गाजा ते पुनर्निर्माण कबसकुनु शुरू कियाना अनि हाता बंधक लोरा लाशकुन मलसी हियाना इंजी मंता। नीरे 7 अक्टूबर तदिया हमास इजराइल पोरो हमला कीसी उइतुरिन बंधक बने कीसी ओयले। असके डाली इजराइली फिलिस्तीनी पोरो हमला कीसोर मंता। इव हमला ने 37,000 तुक वेल्ला फिलिस्तीनी लोरा जीवा हत्ता। ताना लुपो वेल्ला तोर पिल्ला पेकोरनी आस कांदोर। नेट समाचार इच्चोने। The wire के और वीडियोज़ देखने के लिए सब्सक्राइब करें और बेल आइकन पर क्लिक करें। स्वतंत्र पत्रकारिता की आर्थिक मदद करने के लिए डिस्क्रिप्शन में दिए गए लिंक पर जाएं और अपनी राशि चुनें।